हाय रे, किस तै तू बतलावे सै? किससे? भाभी ना शर्मावे सै। अच्छा। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, क्यों झूठी शान दिखावे सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। कोई नहीं था मेरी गैल, कोई नहीं था। ओ भाई। मुझे तो लग रहा है देवर, आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख, अपनी भाभी की गैल में कैसे ढूंगी मार मार के नाच रहा है। भाभी, कसर नू भी तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़न नै हो रही है कती। अच्छा। इसी कोई बात को ना। कह दे। हाँ। गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, अच्छा। तू करती झूठे फैल सै, क्यों कड़वे त्योर लखावे सै? किस तै, हाँ। किस तै, हाँ। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। के कहना चाह रहा है तू? मैं नू कहना चाह रहा हूँ, कौन था, मैंने सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया? हाँ। मतलब शुरू से लेके आखिरी तक? और ताऊ उकड़ू बैठ के देखा मन्नै कई देर। अच्छा। हाँ। बैठ के सब कुछ देख लिया? सब कुछ, तसल्ली तै। कोई बात नहीं देवर, देख, हाँ। अगर तूने सब कुछ देख लिया, तुझे हर बात की मालूम हो गई, तो देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। अच्छा। है ना? तेरा मेरा किसने बांटा? किसने नहीं बांटा ना? पागल है, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, पागल। और उसके बदले में तेरी भी मौज कर दूंगी, मौज। भाभी, मन्नै मौज नहीं करवानी, मतलब यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। पर तीसरे ने तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख देवर, हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको तो मैं समझा दूंगी। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी दिन रात सेवा करूंगी। मेरी सेवा? तेरी सेवा करूंगी, तुझे जो कहेगा तू वो करूंगी तेरे लिए। मेरी सेवा की टाल कर, तू उस फूफा की सेवा करी जा। अच्छा? सुन ले। कह दे। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाव। अरे इतरावे ना मानूं तेरी दाव। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। मान जा मेरी बात। सुधर जा। ठोकूंगी। भाभी, मैं तन्नै अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, कहते हैं कि भाभी भी माँ के समान होती है ना, है ना? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? देवर, बहुत ज्यादा फालतू बोल रहा है तू। न्यू के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी माँ से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। भाभी, निचोड़ दे नींबू सा। हैं? के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक ना हो, पर सुसरा बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, तन्नै अपनी माँ समझा करता, अर तू पता के लिकड़ी? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली, लड़ाई करवाण आली, तन्नै जो कह दूं वो कम है। देवर, बहुत फालतू बोल रहा है, शायद तुझे पता नहीं अपनी भाभी माँ से किस तरीके की बातें कर रहा है तू। भाभी, मैं तो बात कर रहा हूँ और तन्नै तो कर दिया। कर दिया तेरी तो। बोलिए, के बोला? भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा, इतना दुख शायद मन्नै, छोटे से छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से छोड़ के बाप मर गया था, पर इतना दुख मन्नै उस दिन नहीं होया जितना दुख तन्नै मेरै थप्पड़ मारा है जिब होया है भाभी। देवर, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। मैं तुझे मरवा दूंगी, मरवा, कल का सूरज भी नहीं देख पाएगा। गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, मैं चल्या अपने भाई भरतरी कने, अर तन्नै मेरै थप्पड़ मारा, अभी जाके सारी पोल खोल दूंगा। अच्छा? हाँ। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 भाभी पिंगला ने विक्रम के गाल पे थप्पड़ मार दिया। बड़े लाड प्यार से पाला था भरतरी ने, लेकिन आज जैसे ही गाल पे थप्पड़ लगा, वो भी बिना गलती के, उस टाबर की आंख्यां में आंसू आ गए। रोता रोता अपने भाई भरतरी के पास जाता है। क्या कहता है भरतरी को और क्या कहता है विक्रम, सुनिए अगली रागनी में। चलिए। हेलो। भाई भरतरी। आइए विक्रम, आइए। भाई, ओ भाई, अरे क्यों रोता है भाई? माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के न रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाया। भाई मेरे, तेरा कोई खिलौना टूट गया हो, चल दूसरा मंगवाऊंगा। किमे खाण नै जी कर रहा है, तेरे लिए छप्पन भोग बनवा दूंगा। लाडले, माँ के मरते वक्त एक ही वचन दिया था, तेरी आंखों में आंसू नहीं आने दूंगा। तेरे रोने का कारण बता लाडले, तेरे रोने का कारण बता। भाई, के लाड चाव माटी में मिल गए। अरे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अरे भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। पिंगला? हाँ। चल झोटा। अरे पिंगला तो बावले तेरे से बहुत प्यार करती है। प्यार? तुझे अपना बेटा मानती है। पिंगला कभी भी तेरे पर हाथ नहीं उठा सकती। लाड? बहुत लाड करती है तेरे। ना भाई, मेरे लाड करणिये तो मर गए। विक्रम! अरे आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं मेरे मार दे। भाई न्यू क्यों कहे? के पिंगला भाभी मारण आई, अरे पिंगला भाभी मारण आई, मन्नै सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। अरे भाई, मेरे लाड करणिया मर गए। विक्रम। हाँ। क्या तू सच कह रहा है? हाँ। पिंगला ने तेरे पर हाथ उठाया? हाँ। मेरी सौगंध खा भाई। तेरी सौगंध भाई, थप्पड़ मारा। तो तू देख, भरे दरबार में बुला के पिंगला की रेहरे माटी कर दूंगा। पिंगला रानी हाजिर हो। बच्चे भगवान का रूप होते पिंगला, तेरी हिम्मत क्यूकर हुई? तन्नै मेरे भाई कै थप्पड़ मारा। अरे मारने तै पहले 10 बार सोचती, मेरा भाई भी यो है, मेरा बेटा भी यो है, तेरी हिम्मत कैसे हुई? अरे पिंगला, देख विक्रम देख, ये रोने लगी। अरे तू क्यों रोवे है? मेरा भी जी करे। पिंगला क्यों रो रही है पता है? क्यों? इसको डर है कि भरतरी भी इन्नै पिटेगा। हाँ। देख कि पिंगला, ए पिंगला, तन्नै मेरे भाई कै थप्पड़ मारा? थप्पड़? वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती, देखिए। ओ, अरे पिंगला, तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी भैंस भाई, भैंस। पिंगला, हाँ। ये तेरे कपड़े अस्त व्यस्त, हाँ। यो झीरम झीर, हाँ। यो भुंडा हाल, हाँ। यो क्यूकर हुआ? महाराज, ये हाल आपे नहीं हुआ, कोई कर गया। कोई कर गया? हाँ। पहले तू ये बता, हाँ। मेरे भाई कै तूने थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा, बताऊं? हाँ। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। इसकी गलती? हाँ। हाँ, बता। के शेरों के अखाड़े में करता सियार खिलारी देख्या। हाँ। शेरों के अखाड़े में करता सियार खिलारी देख्या। अर भाई, म्हारे रजपूतों की औरत की गैल में एक पाजी एक नीच करता यारी देख्या। आ, आ। अरे आ करती रहेगी, कौन है यार? महाराज। ये मेरा भाई क्या कह रहा है? ये क्या कह रहा है आपका भाई? ओ झूठे, क्या कह रहा है तू? ए, ये झूठा नहीं है। हाँ। महाराज, आपको लगता है कि मेरा कोई यार है? परंतु मेरा भाई भी झूठ नहीं बोलता। तो आपको लगता है कि मेरा कोई यार है? भाई कह रहा है तो भाई लुगाई का कोई भरोसा भी कोना। अच्छा, कि लगता है कि मेरा कोई यार है? भरोसा कोना लुगाई का। तो महाराज, अगर ठीक है, अगर आप महाराज यही समझते हैं कि मेरा कोई यार है, तो महाराज, हाँ, है मेरा यार, पूंछ पाड़ ले अब तू। वो हरियाणा की कहावत है, जिसकी उतरगी लोई, उसका के करेगा कोई। अब बता क्या करेगा? इब वो तो वक्त बताएगा के करूंगा तेरा और तेरे यार का। क्या करेगा? अगर इतनी ढेटी लुगाई है, हाँ। तो न्यू और बता दे कौन सै वो। कौन है? या तो वो रहेगा या हम रहेंगे। बता दूं? हाँ। बता दूं? तो महाराज, छाती पे हाथ धर ले, माइक ले ले, कान के पर्दे खोल। खुल गए। खुल गए? हाँ। तो महाराज सुन, मेरा यार कौन है? अरे मेरी तलवार ले आओ एक। कौन है? मेरा यार और कोई नहीं है, देख यो खड़ा तेरे सामने, मेरा 3.5 फुट का यार। अब समझ में आ गया। तुम देवर भाभी मेरा वक्त जाया कर रहे हैं मजाक कर करके। अच्छा। हाँ। अब मैं कह दूं तो मजाक, तेरा भाई कह दे तो सच। ऐसा है, विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। देवर भाभी दुनिया में मजाक करे, पर थारी वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, इसकी छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कद्दे नहीं कहती। हैं। पर महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। ए, पिंगला! हाँ। भगवान तै डर। अरे तू डर, तेरा भाई डर, तेरा खानदान डर। मैं क्यों डरूं? मेरे दिल में तो बीत रही है, मेरे तो जख्म हो रहे, जख्म। दिखाऊं? मतलब इसने तेरे साथ बदतमीजी करी है? और के? इसी ने तेरे कपड़े पाड़े? हाँ। इसी ने तेरे घंटा खोल्या है? घंटा ना, घंटी भी खोल दी। ना पिंगला ना, ना पिंगला ना, यो बच्चा ऐसा कोन्या। अच्छा। हाँ। ये ऐसा कोन्या? ना। तू इसने बालक समझ रहा होगा, टाबर समझ रहा होगा। और के? अरे तन्ने नहीं पता, यो जितना छोटा है उतना ही। ना पिंगला, मेरा भाई ऐसा कोन्या। मैं न्यू कह रही हूँ, आज मेरा फैसला कर दे, फैसला। हो गया फैसला, देवर भाभी की लड़ाई है, घर आ जाओ। ना, मेरा फैसला कर, फैसला। अगर तूने मेरा फैसला नहीं किया तो आज मैं मरूंगी। ए! आज मरूंगी। पिंगला, नहीं। और यो रांडा मेरी गेल मरेगा आज। खड़ी हो, छोड़, कोई बात नहीं। ना, चलो। फैसला कर मेरा। मेरी पिंगला राणी, ये क्यों रो रो रुदन मचावे से? अरे क्यों रोवे है? क्यों रो? क्या हो गया? तो सुन। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। ना, ना, ना। हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रुदन मचावे से। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश, ये मन्ने सतावे से हो। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। इन्हें के करया? भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे गेल करी है। हाँ। हाय, तू कह री वैसा पिंगला। अच्छा। तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देखे देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। विक्रम भाई तेरे बेटे जैसा, के तू इसकी माई ना से। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। ए, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। अरे स्याणी, तू मेरे ब्याही है, इसकी तो भाभी है, माँ समान है। मेरी बात सुन ले महाराज कान खोल के। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे डाकण, एक म्यान में एक ही तलवार है, दूसरी किसे ने ना बाड़ी यार। अरे महाराज, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान ही फाड़ दी। महाराज, झूठ बोलण की हद होया करे। न्यू बता, मेरे पैर इसकी म्यान पाट जागी। ओहो। तू? इस बोल बोल के, ए रे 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 रे, इस बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से, बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। तेरा भाई से बदमाश। यो भाई ना बदमाश। तेरा भाई से बदमाश, यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। बस, अब तो गले लगा ली। नहीं। और के करूं? देख, यो भी पाछे से सारा न्यू कर रहा, तू आजा। न्यू कर रहा, देख इसकी आंखें, देख इसकी आंखें। पिंगला। हाँ। ये छोटा भाई है। छोटा। ये पूरा दरबार लगा है मेरा मास्टर जी, कोड केवल। अच्छा। सुन भाइयों, आपको लगता है क्या ये बच्चा गलत काम कर सकता है? सारा दरबार नाटे है। अरे इनको क्या पता, जो मेरे साथ में हादसा वो तो रूम के अंदर हुआ, कमरे के अंदर, महल के अंदर। इस सभा में देख, बड़ा बुड्ढा आदमी चश्मा लगा के, कर सकता है कोई ये काम गलत? वो भी नाटे है। अच्छा। हाँ। ताऊ ने के बेरा, मैं जानती हूँ मेरे साथ जो बीती है। तू के चाहा? मेरा फैसला कर, फैसला। अगर फैसला नहीं करेगा तो मरूंगी। अरे रुक, मरेगी, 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 रुक जा। भाइयों, कर दूं फैसला? देखो, फैसला बढ़िया हो तो आप समर्थन करना। बेटा। जी। तेरा क्या लगता हूं मैं? भाई। पिंगला, तेरा क्या लगता हूं? पति। पेटी। बेटा रे। जी। भाई किसके बराबर होता है? भाई बाप बराबर। और बाप किसके बराबर? बाप भगवान बराबर। बाप भगवान के बराबर, यानी कि मैं तेरे भगवान के बराबर हूँ। जी। पिंगला। जी। तेरा धणी हूँ, तेरा पति हूँ। बता, पति किसके बराबर होता है? पति परमेश्वर। परमेश्वर कौन? भगवान। तेरा भी भगवान और भाई इसका भगवान। बेटा। जी। मेरी सौगंध खा के कह के तू सच्चा है, तन्ने कुछ गलत काम नहीं करा। भाई, तेरी सौगन, मैं सच्चा सूं, मन्ने कुछ नहीं करया। तो ताली बजानी पड़ेगी अगर सच्चा सै। तेरा भी तो भगवान सूं, ले तू मेरी कसम खा के तू सच्ची है। आजा। कौन खास है? हो गया फैसला। तेरी कसम, तेरी कसम महाराज। भाई, तू तो मरा ही मरेगा। हो। भाई रे, ना तो मैं तेरा भाई और ना मैं तेरा धणी। और बन ले। मान जा। बिल्कुल नहीं। नहीं मानेगी? कती नहीं। विक्रम। जी। ये तेरी भाभी थोड़ी गरम प्रवृत्ति की है। एक काम कर दे। हाँ। अब ये गुस्से में गरम है। है। एक बार तू राजी मीठा बोल के हैं। इन्हें ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ले भाई, बहू तेरी ठंडी मैं करूँ, अपनी ना आप कर ले। अरे मैं न्यू ना कह रहा हूँ। ना। भाई, हाँ। तू छोटा है। हैं। और तू पायां में धोक मार के गलती मान ले। भाई, मेरी गलती नहीं, मैं क्यों मानूं? अरे के बेरा हो। कोन्या। ओ मेरे बाप, मेरा घर ना बिगाड़े जा, तने मेरी सौगंध, गलती मान ले, इसके पैर पकड़ने पड़ जा। भाई, जब गलती मैं कह रहा हूँ, मेरा आदेश है। तू ही पकड़ ले पैर। विक्रम, तू तो बड़ा ढीठ हो गया। जा, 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 जा। हो। भाभी। Don't touch me, my तन बदन। तू भाभी रह गई नहीं, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा? मैं न्यू कह रहा हूँ भाभी, मैंने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, ना, इस लुल्लू ने करा। मैं न्यू कह रही, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा। फायदे में रहेगा, फायदे में, वरना कटवा दूंगी, कटवा, पुरोहित बना दूंगी। अच्छा, एक बात है भाभी, तू एक्टिंग बढ़िया कर ले, तन्ने शक्ति कपूर धोरै छोड़ के आऊंगा। लेकिन पहले न्यू बता। के? अभी भाई सुन नहीं रहा, अपने असली ओरिजिनल रोल में आ जा तू। अरे तू आजा, तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, भाभी माँ, मेरी बात सुन ले एक बार। दे दे। अरे पाप करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या, क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, देखे जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जला करे। अरे सत की गाड़ी पार तिरे ना, अच्छा। झूठ के बेड़े चला करे। अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। यो विक्रम बोले झूठ। विक्रम ना बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ। यो मन्ने सतावे से हो। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ना माने। कैसे मान जाऊं? घर का नाश ना करे। अरे नाश तो तेरे भाई ने कर दिया। अरे किम्मे ना होया, तू झूठ ना बोले। अरे मैं नू कह रही, इसके दो चार खेंच के तू देता क्यों नहीं? एक मिनट रुक। अरे, न्यू कर रख के। अरे इसके ऐसे नहीं, इसके तो ऐसे मार, ऐसे। पिंगला, बच्चा है। बच्चा? अरे यो बच्चा ना है। अब मैंने इसको पीट दिया, अब माफ कर दे। कहाँ पीटा तूने अभी? हो गया फैसला। ऐसे पीटने से काम नहीं चलेगा। हो गया फैसला। सजा या मौत दे, चाहे मौत की सजा। ना, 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 ना। इतनी बड़ी बात ना कर। इतनी बड़ी बात कर, नहीं तो आज मैं सच्ची मर जाऊंगी। हट जाओ। भाई, एक बात कहूंगा, अगर आपकी समझ में आ रही तो एक बात कहूंगा, ठीक कहूं तो समर्थन करना ताली बजा के। लुगाई सबके घर में है। अगर घर में औरत रोज न्यू कहती है ना कि मरूंगी, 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 वा नहीं मरया करती कदे भी। अच्छा, मैं मर के दिखाऊं? ना, तू तो अच्छे खानदान की मर जाएगी। पिंगला, एक बार और सोच ले। मैं बिल्कुल नहीं सोचूं। तो फिर साबित कर। कैसे करूं साबित, बता। विक्रम। जी। तेरे ऊपर इल्जाम लगा है, केवल कोड इल्जाम लगा है, और इस इल्जाम को तू साफ कर, कोई सबूत या गवाह पेश कर। भाई, जिस टाइम मैं अपनी भाभी के पास में गया, भाभी ने सारे सबूत गवाह 10-10 रुपए देके पानी लेण भेज रखे थे। कोई नहीं, पीछे हट जा। पिंगला। जी महाराज। राजकुमार विक्रम पे आपने इल्जाम लगाया है। जी। कोई सबूत या गवाह पेश कर जिससे ये बात साबित हो जाए कि विक्रम चरित्रहीन है। महाराज, है। कौन है? सबूत भी है, गवाह भी है। कौन है? जो मेरी गैल, मेरे साथ में मेरी बांदी रहती है। अच्छा। आप उससे पूछिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी। बांदी हाजिर हो। बांदी, बांदी ले, मेरा ले ले। महाराज की जय हो। अरे तू के दे है, उरे न खड़ा हो जा, तू मुजरिम है। एक मिनट सुनो भाई, दूध का दूध और पानी का पानी। हाँ। महाराज जी, मेरी बात सुन लो। जो ये आपका विक्रम भाई है। और तो सारी बात ठीक, पर बांदी जोर की ले रही है। खैर, मजाक का वक्त नहीं है। महाराज जी, मेरी बात सुन लो। आपने क्या देखा? मैंने यो देखा, यो आपका छोटा भाई बिल्कुल गलत करे था। के गलत करे था? बिल्कुल गलत करे था, सरासर गलत करे था। अरे गलत महारानी जी के साथ में। गलत खोल के बता। मैं इतना बता नहीं सकती, पर बहुत गलत करे था। एक मिनट। मैंने अपनी आंखां ते देखा। अरे गलत इसने पीटा था, मारा था क्या? ना, और? तू छेड़े था इसने, मैं देखूं थी, ओड़े ही थी। एक मिनट, तू मन्ने छेड़ के दिखाएगा बे? ना, इसके कपड़े तक पाड़ दिए, मैं ओड़े ही थी। मतलब तू इतनी बड़ी खागड़ी हो रही है, इतनी सांडनी हो रही है पड़ के, मतलब तेरे पे यो टाबर नहीं रोका गया, झूठ बोलती है। नहीं। विक्रम, अपनी सफाई में क्या कहोगे? कित थी तू उस टाइम पे? मैं बेड के तले थी। हैं? बेड के तले? हाँ जी। या कौन सी गुफा है भाई? इनके कान का बाला खो गया था और मैं वो ढूंढने गई थी। कान का बाला, ऊपर चाला हो रहा है, वो बाला ढूंढ रही है। हाँ भाई, बोलो। महाराज, बेड के नीचे थी तू? बिल्कुल। महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता हूँ, इतना नीचा बेड है, ठुक ठुक के नहीं मर जाती? मैं देखूं थी विक्रम। देखा थी ना? झूठ मत बोल तू। तेरी टांट में तो खून लिकड़ जाता था, कुछ कर देता। मैं सारी देखूं थी, झूठ मत बोल। तन्ने कपड़े तक पाड़ दिए महारानी के, यो सबूत रहा। तेरे तो ना पाड़े। तन्ने इसके पाड़ दिए, उतना ही बहुत है। एक मिनट, जा सकती हो। पिंगला। जी। ये तेरी गवाही मैं पास करता हूँ। कर दी। लेकिन सुनिए। कर फैसला। सुनिए, अरे कल को लोग क्या कहेंगे कि राजा लुगाइयां की बातों में आ गया। अच्छा। अरे कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह ढूंढ, पूरी उज्जैन नगरी में कौन है? तो महाराज, आज इस भरी सभा के अंदर वो शख्स बैठा है। कौन? जो बोल सकता है कि इस विक्रम में खोट है। बता, पेश कर। नगर सेठ, लाला नगर सेठ। आहा हा, हमारा बाणिया। जी, बाणिया। लाला नगर सेठ हाजिर हो। महाराज की जय हो। हाँ भाई, मोटे पेट के। हाँ जी। यार, तू तो मेरा मित्र है। बिल्कुल। तेरा पिताजी करोड़ीमल। हाँ। मेरे पिता गदरब सेन का मित्र था। बिल्कुल। तेरा लड़का। जी। तेरा लड़का मनसामल मेरे छोटे भाई के साथ स्कूल में भी पढ़ता है। हाँ जी। मेरे भाई, भगवान को साक्षी मान के मेरी रानी को बता कि मेरा भाई क्या कोई खोट कर सकता है? महाराज, थारे घर की बात, तुम अपना सुलझाओ इसने। सार्वजनिक हो रही है, सारा दरबार देखे। तो सुनिए महाराज। हाँ। आपका छोटा भाई रोज मेरे घर पर आता है। हाँ, तेरे लड़के के साथ स्कूल जाता। शराब पीकर आता है। क्या? शराब पीकर। छी, छी। दारू? दारू पीकर। दारू पीता है। अरे, शराब पीता है तू? भाई, मेरा शरीर देख के बात करो, मेरे जी लगी दारू। नहीं, नहीं। महाराज, नहीं। जो मेरे लड़के की बहू है, उसके साथ में भी इसने जबरदस्ती करी थी। विक्रम! अरे, ये तो जार एक नंबर का। कितनी ने छेड़ेगा तू? अरे, अब तो पेटा भर ले अपना। इसके तू मारता क्यों नहीं इसके तू? विक्रम, नगर सेठ का लड़का तेरे साथ स्कूल पढ़ता है, तू उसकी पत्नी के साथ भी छेड़छाड़ करता है। भाई, मन्नै किसे गैल कुछ नहीं करया। अपनी सफाई में क्या कहेगा? आखिरी मौका है तेरा ये। नगर सेठ, रे कम से कम तू तो झूठ ना बोले। झूठ नहीं, बिल्कुल सच्चाई बताई है। और तुझे तो मर जाना चाहिए। हाँ, शाबाश मेरे बेटे। तमाम गवाह और सबूत विक्रम के खिलाफ निकले और विक्रम दोषी पाया गया। राजा भरतरी ये नहीं सोचेगा इकलौता भाई है, बेटा है, क्योंकि संविधान में सजाएं सबके लिए बराबर होती है। जी। मैं सजा देने का ऐलान करता हूँ। कर दे। बोल, क्या चाहती है तू? तेरे, महाराज, मुताबिक सजा दूंगा। जो मैं कहूंगी, क्या आप वही करोगे? बिल्कुल। तो महाराज, सबसे पहले इस विक्रम की ये जो दो आंखें हैं ना, आंखें, इसने मुझे इन आंखों से, गंदी नजरों से देखा है। सबसे पहले महाराज, इसकी दोनों आंखें निकाल ली जाएं, जीते जी की, जीते जी की दोनों आंखें निकाल ली जाएं महाराज। ये मेरा छोटा भाई है, जरा रहम तो कर। फूंक दे अपने भाई को। और महाराज, इसने मेरी ये चुंदड़ी गंदी करी है, गंदी। मुझे इसका एक कटोरा खून चाहिए, खून। जा सकती हो, जा सकती हो, चलिए। दे दे खून। हाय, बोलण जोगा छोड्या कोन्या। शर्म नहीं आई विक्रम? भाई, मन्नै कुछ नहीं करा। इतना गलत काम। अरे, डूब के मर जाता। मित्र की नारी, गुरु की नारी, ये माँ से भी बड़ी होती है। भाई, कुछ नहीं करा मन्नै। बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। हाय, कौन सी कसर रही बाकी, बता कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। लेकिन अब सजा मिलेगी, जल्लाद गिरफ्तार कर। सजा मौत की। सही कर रहा हूं ना मैं, सजा दे रहा हूं तो ठीक कर रहा हूं, गलत कर रहा हूं ना? लाड़ में मत आओ। सजा मौत की भरतरी आज सुणावे से, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। ओ पिंगला राणी रो रो रुदन मचावे से, पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जल्लाद। जी महाराज। मेरा हुक्म है। जी। इसकी दोनों आंखें निकालकर और छाती में खंजर मार के एक कटोरा खून जी। पेश करा जाए। बिल्कुल महाराज। और विक्रम, निकल जा मेरी आंखों के आगे ते। भाई, जा तो रहा हूँ, पर जाते जाते एक बात जरूर कहूंगा तने। के? के आज का बोल्या याद राखिए, अरे आज का बोल्या याद राखिए तेरे इस विक्रम भाई का। अरे भाई, दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। के कहा? दुनिया में? दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। अरे कदे अमृत समझा करता, तन्ने अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर। हाँ, अमृत तो वा लागे नहीं तने। सै वा अमृत। सै, तो पी ले उसने, अमर हो जाएगा। बहुत बोल रहे हैं। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया। हाय इज्जत कर दी ख्वार तने। जल्लादों को मत सौंपे, जल्लादों को मत सौंपे, अपणे हाथां ते मार मने। जल्लादों को मत सौंपे, अपणे हाथां ते मार मने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तने। दीन दूणी ते खो दे दिया, होणा चाहिए विचार तने। ओए दीन दूणी ते खो दे दिया, होणा चाहिए विचार तने। अमित चौधरी, ए रे रे रे, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मैं रंग गुलाबी दे दे, मैं नहीं देता तो मैखाने की चाबी दे दे। कभी अद्धा भी पीते हैं, कभी पौवा भी पीते हैं, अगर मिल जाए फोकट की तो हम मटका भी पीते हैं। मुझे थाने पकड़ कर ले चले जब वो पुलिस वाले, तो मैं कहता रह गया, ठहरो, मेरे पापा भी पीते हैं। इसलिए मेरा कहना है, पिंगला मेरी दोस्त है और मैं दारू पी के उसके सामने जाऊंगा। विस्की हो या अंगूरी, है पीना बहुत जरूरी। बिन पिए चैन ना आए, और पीने वालों खूब पियो, चाहे लोटा तक बिक जाए। विस्की हो या अंगूरी, है पीना बहुत जरूरी। बिन पिए चैन ना आए, और पीने वाला खूब पियो, चाहे लोटा तक बिक जाए। विस्की हो अंगूरी। हाय दारू, जी करता है। मैखाने की चारों तरफ में मैखाने की चारों तरफ मैं सुबह से उठकर घूमूं, मैखाने की चारों तरफ मैं सुबह से उठकर घूमूं। कभी सुराही और कभी बोतल उठा उठा के चूमूं। हाय चूमूं, हाय चूमूं। शायद इसके चूमूं नहीं से, शायद इसके चूमूं नहीं से मुझे नशा आ जाए। अरे पीने वालों खूब पियो, चाहे लोटा तक बिक जाए। विस्की हो अंगूरी। पीना बहुत जरूरी। ओ दारू। ओए होए। ओए होए। बूढ़े बाबा अगर पिए तो अगर 70 साल के बूढ़े ने भी दो पैग लगा लिए तो उसका भी जवानी याद आ जाएगी, ऐसी चीज है ये। बूढ़े बाबा, ए मेरे बाबा, बूढ़े बाबा अगर पिए तो वापस आए जवानी। बूढ़े बाबा अगर पिए तो वापस आए जवानी। क्या क्या रंग दिखाता है भाइयो ये अंगूर का पानी। हाय पानी, हाय पानी। 40 दिन, 40 दिन, 40 दिन जो बराबर पी ले उसे मौत ना आए। और पीने वालों खूब पियो, चाहे लोटा तक बिक जाए। विस्की हो अंगूरी, है पीना से बहुत जरूरी। विस्की हो। पिंगला। अरे कोतवाल। हेलो। अरे कोतवाल। आजा, आजा मेरे जानू। अरे पिंगला। हाय हाय मेरे काले कलुए। पिंगला, ये पकड़। अरे आज तो तेरे में से कुछ अलग ही तरीके की ये पकड़ जरा। सबाब, सबाब, शराब दोनों एक चीज है। ये बोतल खाली पिंगला, हो गई। पिंगला, इश्क में हम तुम्हें क्या बताएं? अरे, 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 मेरे डार्लिंग। किस कदर चोट खाए हुए हैं। ओए, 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 ओए। पिंगला। इश्क में हम, हाँ, इश्क में हम, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, हाँ, मौत ने हमको, अच्छा। मौत ने हमको मारा है और हम जिंदगी ने सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। सुर्ख आंखों में काजल लगा है, रुख पे काजा सजाए हुए हैं। रुख पे काजा सजाए हुए हैं, रुख पे काजा सजाए हुए हैं। सुर्ख आंखों में काजल लगा है, रुख पे काजा सजाए हुए हैं। ऐसे आए हैं, हाँ, ऐसे आए हैं। कैसे? ऐसे आए हैं मैयत पे मेरी, जैसे शादी में आए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहनकर बस चूमा था मेरे कफन को। पिंगला। जी। वो तुम्हारा देवर। हाँ। वो मैडम कहाँ है, देवर तुम्हारा? अरे वो देवर? हाँ, हाँ। उसकी टेंशन मत तू ले। मुझे डर है। मौज ले जा, नई मौज, गाना गाए जा। मेरी कसम। तेरी कसम, उसकी टेंशन मत ले। उसको तेरी मेरी बात मालूम हो गई थी। इसने शादी का जोड़ा पहनकर जी। सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस, बस। बस उसी दिन से, ओए होए। हाँ, उसी दिन से, हाँ। बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। जी। पिंगला। हाँ। बताओ, वो कहाँ है तुम्हारा देवर? उसकी टेंशन मत ले, उसको तेरी मेरी बात मालूम हो गई थी। अच्छा, अच्छा। मैंने उससे कही मेरी बात मान जा, हाँ। उसने मेरी बात नहीं मानी ना, हाँ, हाँ। तो मरवा दिया साले को। एक शेर और कहूंगा तो फिर मैं कि? ए लहद, अपनी मिट्टी से कह दे। क्या? दाग लगने न पाए कफन को। नहीं लगेगा। हाँ। ए लहद, अपनी मिट्टी से कह दे कि दाग लगने न पाए कफन को। आज ही हमने, आज ही हमने, ये इस लय के साथ आ जाओ। आज ही हमने, आज ही हमने बदले हैं कपड़े, आज ही हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। रानी साहब, महारानी। हाँ। रानी जी। के कहिए? हाँ, मैं तो एक घोड़ों का सही सूं। बिल्कुल घोड़े का नहीं, अब तो इस घोड़े का भी तू पहले सुन तो लो मेरी बात। हाँ। वैसे तो मैं घोड़ों का सही सूं, आप तो रानी हो, लेकिन हम दोनों का प्यार है, अगर राजा साहब को मालूम होगी तो? अरे हाँ, ये भी दिक्कत वाली बात है। विक्रम कहाँ है? उसको मरवा तो दिया। मरवा दिया? और? अरे रानी साहब, आपने तो बड़े कमाल का काम कर दिया। अरे, ऐसे लेकिन महाराज का तो डर है। हाँ, महाराज का डर है, पर मैं नौकर ही तो हूँ। हाँ, अब देख, उसके आने का टाइम भी हो लिया महाराज का। एक काम कर, ये प्यार, अब तू जा। हमारा प्यार बराबर रहेगा? बराबर, बिल्कुल मिला हाथ ते हाथ, जिंदगी भर ना टूटेगा। टूटेगा तो नहीं? बिल्कुल नहीं। लेकिन महाराज को नहीं मालूम पड़ जा? महाराज को पता नहीं चलेगी। और सुन, जब मैं तुझे बुलाऊं ना महल के अंदर, यस, जब ये मुझसे मिलने के लिए। मैं दाना डाल दूं घोड़ों को जाके। दाना गेर। ठीक है? ठीक है। मैं घोड़ों को जा गेर, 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 बाय, बाय। उज्जैन नगरी के अंदर एक बहुत गरीब ब्राह्मण रहता था। बामण बामणी, घर में खाणे को एक दाणा भी नहीं। दोनों ने सलाह करी कि आत्महत्या करेंगे। बामण बोल्या कि स्याणी, भगवान भोलेनाथ की तपस्या करेंगे, मर जाएंगे भोले का नाम ले लेके, भगवान के चरणों में जगह मिल जाएगी। देखो कितने कमाल की बात बताऊंगा। तपस्या पे बैठ गए बामण बामणी, 12 साल बीत जाते, 12 साल बीत गए, मौत नहीं आई, भोले बाबा आ गया। आके बोला कि मांगो बामण, क्या मांगना चाहते हो? बामण बोल्या कि प्रभु, हमें मौत दे दो, मृत्यु दे दो। शंकर भगवान कहता है कि रे बड़े पागल हो, अरे मौत तो मेरे नाम ते दूर दूर भागती है, मैं तो जिंदगी देता हूं। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, मौत उसका के बिगाड़े जो भगत हो महाकाल का। जिंदगी दूंगा। शंकर भगवान ने एक अमर फल बामण को दे दिया, इसको खा ले और अमर हो जा। शंकर भगवान अमर फल दे के चले गए। अब बामण और बामणी में लड़ाई होगी। बामण खावे तो बामणी मरेगी, और बामणी खावे तो बामण मरेगा। दोनों ने सलाह करी कि भाई, अपन ने दो रोटी चाहिए, एक काम करो, अमर होने का अधिकार हमें नहीं, हमारे राजा भर्तरी को है, वो न्याय प्रिय है। बामण ने आके वो अमर फल भर्तरी को दे दिया। अब भर्तरी अमर फल खाने लगा, मन में ख्याल आया कि तू तो अमर हो जाएगा, और कल को आ पिंगला मरेगी, फिर किसकी महात्मा कहेगा, ना, तू ना खावे। सज्जनों, अमर फल को लेके पिंगला के पास आ गया कि पिंगला, इस अमर फल को तू खा ले और अमर हो जा। पिंगला भी जल्दबाजी में थी, क्योंकि उसका आण का टेम हो रहा था फूफा का। न्यू बोली, महाराज, नहा धो के खाऊंगी, आप जाओ। भरतरी चला गया। 10 एक मिनट हुई, वो कोतवाल फेर आ लिया भुंडा सा मुंह लेके। आज कोतवाल के मुंह पे पसीना और भुंडा हाल हो रहा। पिंगला बोली कि साहब, न्यू के भुंडा हाल कर रख्या, के बात है? गुस्से में आके कोतवाल बोल्या कि पिंगला, तू मेरे को मरवावेगी। आज तेरे एक पहरेदार ने देख लिया, 1000 असरफी दे के मुंह बंद करके आया हूं, पर पिंगला, एक दिन यो भेद पाटेगा और जिस दिन भेद खुलेगा, उस दिन मेरे टाबरां ने बिरान करवावेगी तू। इतनी बात सुन के पिंगला भीतर गई और वो अमर फल लाके कोतवाल को दे दिया, इसे खा ले, अमर हो जा। कोतवाल ने अमर फल लेकर जेब में धर लिया, बोला, घरां जाके खाऊंगा। महल में तै लिकड़ा। देखो, कहानी में बदलाव। यहां तो पिंगला इतना प्यार कर रही है, के कोतवाल को अमर कराना चाहती है, और दूसरी तरफ ये कोतवाल पिंगला को प्यार नहीं करता था। कोतवाल तो सच्चा प्यार एक कोठे की कलाजान वेश्या रंडी से प्यार करता था। शाम के वक्त कलाजान वेश्या के कोठे पे गया और कहता कि मेरे को शराब पिला और अपना नाच दिखा। कलाजान का काम यो ही था, दारू की बोतल धर दी और नाचने लगी। एक पैक, दो पैक, तीन पैक, चार पैक, चार मग्गड़ में एलबीडब्ल्यू आउट हो लिया कोतवाल। अब कलाजान ने सोचा कि भाई, अब एक दो पैक अगर और ले लिए कोतवाल ने, तो यो तो फिर इनाम नहीं दे, ना बख्शीश दे। नाचती हुई आई, आके बोली कि साहब, आज कोई इनाम नहीं दोगे? पांचवा छठा पैक था, पी के अर धुत नशे में होके न्यू बोल्या, ले। जेब में हाथ दिया तो पैसे नहीं निकले, वो अमर फल लिकड़्या। अर ले बोले, ले इसने खा ले अर अमर हो जा। इतना कह के कोतवाल पीछे को लोट गया। चार मस्टंडे आए, ठा के बाहर बगा दिया। अब वो वेश्या अमर फल को खाने लगी, तो देखिए, वेश्या की अंतरात्मा धिक्कारती है कि कलाजान वेश्या, तूने सारी जिंदगी नरक का काम करा है, दुनिया के घर बिगाड़े हैं, कोई तुझे इज्जत की नजर से नहीं देखता, और जो तने अमर फल खा लिया, अमर होगी, तो यो पूरी जिंदगी तने नरक में काटनी होगी। अरे, तेरे को अमर होने का अधिकार नहीं। और भगवान ने ऐसी प्रेरणा दी कि कलाजान के दिमाग में ये बात आती है कि तुझे अमर होने का अधिकार नहीं, अगर किसी को अमर होने का अधिकार है, वो केवल और केवल हमारा राजा भर्तृहरि है। दिन लिकड़ते ही अमर फल को लेके भर्तृहरि के पास आ गई। सज्जनों, अमर फल को देखते भर्तृहरि के भी पायां तले तै धरती लिकड़ गई। या एक रंडी के पास अमर फल कहां से आया? गुस्से में आके बोले, "रे, कहां से लेके आई?" ऊपर तै तले तक कांप के बोली, "महाराज, आपके कोतवाल ने मेरे को दिया है।" कोतवाल बुलाया, "तू कड़े तै लेके आया भाई?" बोले, "महाराज, मत पूछे।" तलवार लिकाड़ के घिट्टी कै अड़ा दी, "बोल, कहां से लेके आया?" ऊपर तै तले तक कांप गया वो भी, "महाराज, ये अमर फल मुझे किसी और ने नहीं, आपकी रानी पिंगला ने दिया है, पिंगला ने दिया है।" जिस प्रकार पत्ता गोभी का पत्ता उतरता चला जा है, न्यू केस पूरा फाइनल होता चला गया और भेद खुल गया। फिल्म सी आंख्यां के आगे घूमगी कि अपने छोटे भाई को भी मरवाया था उस कुलटा के चक्कर में। गिरफ्तार करवा दिया कोतवाल। अमर फल को जेब में रखा और तलवार को म्यान में गेर के राजा भर्तृहरि पिंगला के पास आता है। क्या सवाल जवाब होते हैं? तालियों का आशीर्वाद चाहूंगा, जोरदार ताली बस। बैठ जा भाई, बैठ जा। अरे पिंगला। अरे महाराज। हाँ। आज आप इतनी जल्दी अपने कक्ष में क्यों महाराज, कैसी क्या बात है? के बात, तू घबरा सी क्यों रही है? नहीं तो महाराज। किसे और के आने का टाइम था के? नहीं, मैं तो आपका ही इंतजार कर रही थी महाराज। हाँ, मैं बड़ा लंच करण आया करूँ दिन में। पिंगला। जी। एक बहुत जरूरी काम से आया हूँ। कैसा काम? मैं दरबार में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया। अच्छा। और यमराज बोल्या, "भर्तरी, तेरी उम्र पूरी होगी।" अरे। चूंकि वो मेरे पे रहम करता है, मैंने कहा कि मेरी एक आखिरी इच्छा पूरी कर दो कि मैं अपनी पिंगला के अंतिम दर्शन करना चाहता हूं। मैं तेरे दर्शन करने आया हूं और अब तेरे महल ते बाहर लिकड़ते ही मैं मर जाऊंगा। महाराज। यमराज बाहर खड़ा है। आप कैसी बात कर रहे हो? अगर आपको कुछ हो गया महाराज तो मेरा क्या होगा? तेरा? हाँ। अरे तन्ने ओटणे तो आड़ै ढाणी में घणा ही है। म्हारा के होगा? महाराज। हाँ। आपको कुछ भी नहीं होगा। जब तक मैं जिंदा हूँ महाराज, तो मैं आपका एक बाल भी बांका नहीं होने दूंगी। वाह, वाह, वाह। आंधे की माखी राम उड़ावे। पिंगला। जी। मेरी जान बचा दे, तू बचा सके है। कैसे? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। दुनिया में केवल एक ही अमर फल आया है, ना पहले आया, ना आगे आवे। ल्या, तू अमर होके के करेगी? मेरी मौत तो मेरे बाहर खड़ी है, मन्ने दे, मैं खा लूंगा। यमराज चला जाएगा, मैं अमर हो जाऊंगा, मेरी जिंदगी बचा ले। ल्या। महाराज। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। झूठ ना बोल। सच्ची। गलत बात। महाराज, अब तो मेरे पेट के अंदर है। झूठ बोल रही है। अरे महाराज, सच्ची खा गई, पूरा खा गई। अरे किमे छोत को छात को बचे हुआ ला दे। झूठ ना बोल। सारा खा गई महाराज। खा गई? हाँ। ले तो ले, एक अमर फल और खा ले। ले। महाराज, ये, महाराज, ये वो नहीं है महाराज। ये तो दुनिया में एक ही अमर फल आया है, दूसरा आवे भी कोन्या ना आया। महाराज। अगर तूने खा लिया। वो तो मैंने खा लिया सच्ची। अरे डाकण, तेरा भेद पाट लिया, मेरी बात सुन ले। कैसा भेद? कैसा भेद? ये किसको दिया? किसी को नहीं। यो अमर फल रानी। किसी को भी नहीं दिया महाराज, सच्ची। तू साची साच बता दे। बता दूं? सच बता दे। तो पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। मैं पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। बता दे ना, झूठ मत बोल। बोल ना। आप सब समझदार बैठे हो, बताओ, अगर पेट में है जी। और तू कह री पेट पाड़ के काढूं, हाँ। अगर तने खा लिया जी। तो तू तो, तेरा पेट भी पाड़ दूं तो मरे तो कोन्या? हाँ, बिल्कुल। पाड़ दूं फिर? महाराज, क्यों मजाक कर रहे हो आप मेरे गेल? तू मजाक कर रही है। क्यों? यो देख। ये वो नहीं है तो कोई महाराज नकली है। ना, यो वही अमर फल असली है। वही अमर फल असली है। जो दे गया था कल रात तने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी यारी तमने, किसते जोड़ी यारी तमने। कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो पतिव्रता, ये होवे है, ये खसम ने मार के सती हो जा। कैसी बात कर रही है महाराज? अरे पागल, तेरा भेद पट गया। कैसा भेद? जिसको तू अमर कराना चाहती थी, जी। वो पकड़ा गया। कौन? तेरा यार। मेरा यार? हाँ। कौन मेरा यार? नहीं है कोई यार? कोई यार नहीं महाराज मेरा। नहीं है? कोई नहीं है। हरामजादे, फिर यो कौन है? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, कोतवाल ने भेद खोल तेरा। कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। लुक रे। महाराज। महाराज? राणी, तेरे कने हम तो फद्दू महाराज है, तो असली तो तू सै। ये रहा सबूत। महाराज। हाँ। ये कौन है शख्स? आप कौन हो भाई साहब? रिश्ते भी चेंज, रानी साहब। डर की बात तो यही है। कोतवाल? हाँ। इधर आ। मैं बहुत मारा हूँ। इधर आ। एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं, तो तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? रानी साहब। हाँ। राजस्थान की पुलिस जो नी, हाँ, गलत काम करवाना नहीं चाहती, इतना मारा हूँ मैं। अरे। महाराज ने कह दी कि इसको जार को पकड़ के लाओ, ये दारू भी पीता है और जारी भी करता है। अच्छा। रानी साहब। हाँ। ये राजस्थान पुलिस ने इतना मारा हूँ कि तमाम तोड़ रखा हूँ। ओ, चल कोई बात नहीं, पीट दिए तो पीट दिए तन्ने। अब बात कोई क्यों नहीं है। कोई बात नहीं, छोड़। अच्छा, नू बता। कल को गुर्दे ही खराब हो गए मेरे। हो जान दे खराब, मैं ठीक करवा दूंगी। अच्छा, फिर? पर नू बता, जो तेरे मेरे बीच की बात है, हाँ, वो तो तन्ने महाराज को नहीं बताई। अच्छा, लठ के सामने बता भी नहीं सकता मैं? बता दी? रानी साहब, हाँ, पुलिस के आगे तो भूत भी नाचते हैं। रानी साहब, मैंने सारी बात बता दी। ओ। वो भी। जो तेरे मेरे बीच की बात है, वो बता दी? हाँ, हाँ, वो वाली भी? वही। रानी साहब। अब तो मरेगा और गैल भी मैं भी मरूंगी। मरूंगा तो मैं क्या रानी साहब, मेरे तो छोटे छोटे बच्चे। अब तेरे छोटे छोटे बच्चे अनाथ हो जाएंगे, अनाथ। दो लड़के तो दिसंबर में हुए हैं। वो भी अनाथ होंगे। अनाथ क्या रानी साहब, मुझे बचाओ। कह दे अपनी बात, कोई नहीं बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं मानस गरीब बेचारा। तन्ने जान फंदे में, तन्ने जान फंदे में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंदे में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। राजा ने मालूम पाटगी, राजा ने मालूम पाटगी, डंड मिले मने भारा। अरे इतने दिन लई मौज लूट, तुमने भी तो लूटी है। बन गया तू हत्यारा। इतने दिन लई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। खैर, मौज तो आपने भी लूटी है रानी साहब। मेरे एक तो बात बताओ मुझे। के? अब कोई भी जतन करो रानी साहब, मेरी जिंदगी को बचाओ। अब कोई नहीं बचा सकता। अब तू मरेगा, गैल में मैं भी मरूंगी, हो सकता है। रानी साहब, बिमला रांड हो जाएगी। हो जान दे रांड। घर वाली। ना, कोई नहीं बचा सकता तन्ने। कोई नहीं बचा सकता? कोई नहीं बचा सकता। तिरिया चरित्र रच दे रानी, तिरिया चरित्र रच दे रानी, और मेरी जान बचा दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई मर जाऊं। ऐसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। महाराज, महाराज, मेरी जान बचाओ। क्यों रहते रहे पाछे में? जल्लाद, गिरफ्तार कर इसको। जब तो बहुत बहुत गाता था। जल्लाद तो महाराज, ले जा इसको। जल्लाद तो बहुत और मेरा हुक्म है ले ले बदला आज। कि जल्लाद, इसके 300 टुकड़े कर कर कुत्तों को खिला दे। जी महाराज। हो! ये बड़े बूढ़े कहते, बेहयाई में मरवा दे निर्भाग लुगाई हो सै, अर दुनिया के में मर्द जाम की लाग लुगाई हो सै। अरे पिंगला, शर्म नहीं आई? महाराज। हट, महाराज की बच्ची। मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई जो मैंने उस कोतवाल से प्यार किया। महाराज, मुझे माफ कर दीजिए। शर्म नहीं आई? महाराज। अरे, आज वो दिन याद आता है, 12 साल पहले एक बार तू पहले भी मेरे आगे रोई थी, आज मेरे वो दिन याद आ रहा है। अरे उल्टा कितनी डूबगी तू एक नौकर के साथ में। माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया। मुझे माफ कर दीजिए महाराज। और तेरे कारण माफ कर दूं, मेरा नाश कर दिया। है तेरे कारण हत्यारण, ओए तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ ली चोरी उसने। कितना बढ़िया काम करा। है परमेश्वर ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। अरे बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। ए बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। अच्छा। महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज। गिरना ही था। आप मुझे मार दीजिए महाराज। क्या? आप मुझे मार दीजिए। जल्लाद, ले जा, मार दे, कर दे इच्छा पूरी। ओ नहीं महाराज, नहीं महाराज, नहीं। अरे तू ही तो कह रही है। नहीं महाराज, मैं तो मजाक कर रही थी। तेरी मजाक को नै ही तो नाश कर दिया यो। माफी नहीं मिलेगी। माफ कर दो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज, माफ कर दो ना। भाइयो, थे बताओ, माफ कर दूं? अरे जो औरत भाई पे भाई मरवा दे, उसको क्या माफ करोगे? महाराज, आखिरी गलती, अब कुछ नहीं करूं महाराज। अरे जीवेगी तो गलती करेगी ना। महाराज, मैं आपकी दासी बन के रहूंगी। ना। महाराज, मैं आपकी पत्नी हूँ। और जो मरवाया वो कौन था? मेरा भाई। महाराज, आपने मेरे साथ में अग्नि के सामने में सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। अपनी माँ के हाथ में हाथ देके अपनी मरी हुई माँ को वचन दिया कि विक्रम की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। अरे तेरे कारण भाई की आंख तक कढ़वा ली, क्यूकर माफ कर दूं? माफ कर दो महाराज। ना। माफ कर दो। माफ कर दूं? कर दूं माफ भाई कोई? कर देंगे माफ। कर दीजिए। एक काम अगर कर दे तो कर देंगे माफ। बताइए कौन सा भाइयो, अगर आप भी चाहते हो वो ये काम कर दे तो केवल एक हाथ उठाना। मेरी बात अगर आपको अच्छी लगे, आप भी चाहते हो तो हम माफ कर देंगे। बताइए। हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें। मेरे भाई ते मन्ने मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो जल्लाद, मेरा हुक्म भी वापस नहीं आ सकता। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी और तू। मेरा हुक्म है। हाँ जी। इसको इतनी दर्दनाक मौत देना, उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके इसको छाती तक जमीन में गाड़ देना। जी। इसके चेहरे पे दही और शहद गेरना। जी। और फिर खूनी कुत्ते छोड़ देना। जब खूनी कुत्ते इसको नोच नोच कर खाएंगे, तब इसको पता चलेगा, अरे बेगुनाह को क्यूकर मरवाया जाए। बेगुनाह को क्यूकर मरवाया जल्लाद। जी महाराज, जी महाराज। आपने कोतवाल को मार दिया? मार दिया महाराज। आपने पिंगला को मार दिया? बिल्कुल मार दिया महाराज। आपने मेरे भाई विक्रम को भी मारा था। जी महाराज। अब एक काम और कर। जी। अपनी तलवार लिकाड़ और भरतरी का भी कत्ल कर दे। क्यों महाराज? क्योंकि अब मेरा दुनिया में जीने का कोई अधिकार ही नहीं बनता। आज आपको बहुत जल्दी हो रही है मरने की महाराज। क्योंकि मैं अपनी नजरों में खुद के में गिर गया। क्यों महाराज, क्यों गिर गए आप नजरों में? अब अरे, मैं अपने भाई के आंसू नहीं देख पाया, अपनी पत्नी का फरेब नहीं देख पाया, इन लोगों के दुख क्या दूर करूंगा? मुझे राजा कहलाने का भी हक नहीं है। महाराज, इस दुनिया में आपका भी बहुत कुछ है। सब कुछ खत्म। नहीं महाराज, कुछ भी खत्म नहीं हुआ। क्या बचा है? आपका इस दुनिया में बहुत कुछ है। आपका छोटा भाई विक्रम है आपका। आज विक्रम की आत्मा मुझे जरूर देख रही होगी। अगर विक्रम जिंदा होता तो आज मैं उसके पैरों में नाक रगड़ रगड़ के अपनी माफी मांगता। लेकिन जल्लाद। जी। भाई मर गया, पत्नी को सजाए मौत, अकेला बचा हूं, मैं भी जीना नहीं चाहता, मार दे मुझे भी। महाराज, आपका छोटा भाई विक्रम जिंदा है। हैं? आपका छोटा भाई विक्रम जिंदा है। झूठ बोलता है। बिल्कुल सत्य बोल रहा हूं महाराज। अरे तू दो आंख लेके आया, एक कटोरा खून लेके आया। वो एक जंगली हिरण को मार के मैं उसकी दो आंख और एक कटोरा खून लेके आया था महाराज। अच्छा। जी। तो क्या मेरा भाई जिंदा है? बिल्कुल जिंदा है, बिल्कुल सुरक्षित है। जल्लाद, तेरे हाथ जोड़ता हूँ, तेरे पैर पकड़ता हूँ, सारा राजपाट ले ले। आज आँख खुली रे, भाई ते बड़ी दुनिया में कोई चीज नहीं हो सकती। जल्लाद, तेरा एहसान ना भूलूंगा, मन्ने मेरे भाई ते मिला दे, भाई ते मिला दे। हो, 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 भाई। विक्रम। हाँ। तू जिंदा है? मैं सबने मार के मरूंगा। भाई रे। हाँ। तेरे पैर पकड़ के गलती मानता हूँ। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। मन्ने तेरे ते पहला कही थी कि काला नाग कदे ना हपना, चाहे कितना दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। और भाई ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। है माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई पहचान लई अब, हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई अब, हो गया भरम दूर तेरा। ले। के? राजपाट की ताळी ले ले। ना भाई ना, राजा तू ही बनेगा। आज के बाद तू राजा। ना भाई ना, तू। बेटा तू राजा। भाई कर ले 2-4 साल और। एक भेद की बात बताऊंगा। कौन सा साल चल रहा है? 2000 19। ये अंग्रेजा के बनाएड़े हैं। अगर हिंदू हो, अपना पंचांग उठा के देखना, अपने साल विक्रमी सम्मत में होते हैं। शायद पता भी ना होगा कौन सा साल चल रहा है। 2076। भाई बाबा के लिए ताली बजाओ। देखो, जिस दिन विक्रम राजा बना, उसे दिन ते साल शुरू हुए। हम लोग 1 जनवरी को हैप्पी न्यू ईयर मनाते हैं, लेकिन नहीं, हिंदुओं का हैप्पी न्यू ईयर तो नवरात्रों में जो चैत का पहला नवरात्रा है, वो सै। हम अपनी संस्कृति को छोड़ते जा रहे हैं। डांस देखने के लिए बहुत सारे भाई इशारा कर रहे हैं, लेकिन संस्कृति इन बातों में मिलेगी भाइयों, इन बातों में। भाई राजपाट की ताळी ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलासन जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। एक बात और, भरतरी का दिल टूट गया, एक कोने में गया, तलवार लिकाड़ी, खुद की गर्दन काटने लगा। एकदम तै गुरु गोरखनाथ आगे, तलवार पकड़ ली। क्या कर रहे हो भरतरी? कि गुरुजी, मरूंगा, जीने का हक नहीं है, मेरी रानी धोखा देगी, भाई को मरवा दिया, प्रजा से नजर कैसे मिलाऊंगा? तो गोरखनाथ भेद खोलते, भरतरी महाराज, आप याद करिए, शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पर घूमने आए, परंतु काम, क्रोध, मद, लोभ, मोह ने आपको जकड़ लिया। अरे, आपकी पिंगला, आपका भाई, किसी के साथ कुछ गलत नहीं हुआ, केवल और केवल आपका मोह तोड़ने के लिए ये सब कुछ मेरा करा धरा था। आपकी पिंगला गंगा जल के समान पवित्र है भरतरी महाराज। उसे टेम जोग दे दिया और कदे जाओ तो अलवर के सरिस्का के जंगल में बाबा भरतरी का बहुत बड़ा धाम है। दुनिया धोक मारती है, अपनी मुरादें पूरी करती है। हाथ उठा के कहो भरतरी महाराज की जय। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया, अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया, इबे राह दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया, इबे राह दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया, इबे राह दूसरा छोरा, इतना पतला, अगर उसके आंख लगा के देखा, आर पार दिख जा, इतना पतला। और उसकी माँ, उसकी मम्मी उसने डॉक्टर के पास में लेगी, न्यू, डॉक्टर साहब, हमारे लड़के ने देखियो, इसके ना घी लागता, ना दूध लागता, ना बादाम लागते, ना च्यवनप्राश लागता। डॉक्टर साहब, इसके के लागेगा? डॉक्टर बोले, इसने घर ले जाओ, इसके दाग लागेगा। न्यूए एक बार एक वो चोर पुलिस वालों ने पकड़ लिया। अब पकड़ के हवलदार साहब उसने थानेदार साहब के पास में लेके आया। न्यू के, साहब, इसने हरामजादे ने चोरी करी है। बोले, अच्छा, चोरी करी है, एक काम करो, इसे भीतर हवालात में जाकर 50 जूत मारो इसके। वो चोर पुलिस वालों ने पकड़ लिया, न्यू के, जी, इसने चोरी करी है। बोले, भीतर ले जाकर हवालात में इसके 50 जूत मारो। अब हवलदार उसने पकड़ के हवालात में ले गया और जूत मारने स्टार्ट करया। इतने में चोर ने तो जेब में हाथ दिया और 100 का नोट काढ़ के दे के हवलदार तै, न्यू के, साहब, कुछ हो नहीं सकता। अब उसने ले गया हवलदार पकड़ के, ज्यों जूत मारण लाग्या, इतनी देर में चोर ने जेब में हाथ दिया, 100 का नोट काढ़ा और दे के पुलिस आले तै, न्यू के, साहब, कुछ हो नहीं जागा। अब चोर ने दे दिए रुपये, हवलदार ने धर लिए, न्यू के, हो तो जागा भरवाई, एक काम करिए, मैं जमीन में जोर जोर के जूते मारूंगा और तू चिल्लाइए, न्यू के, ओ मर गया, आए मर गया, बाहर सोचेंगे सच में पिट रहा है। अब इतनी देर में चोर ने एक और 100 का नोट काढ़ा और काढ़ के दे के पुलिस वाले तै, न्यू के, साहब, एक काम करो, चिल्ला भी आप ही लियो। न्यू भी